नू नहीं, जूता धो दिया तो इनने भीतर भी सुखा दे, सिल्ले पड़े हैं जूते। तो फिर मैं क्या करूँ, मौसम ही इसा हो रहा है। तो मौसम इसा हो रहा है, रात का टाइम था, तन्ने नू दिखा सांझ हो है, जब मैंने भीतर धर दे रे। तो फिर नू थोड़ी के अब एक के जूते की जोड़ी है, कितने जूते रे, वे पहर लियो। अरे तो ड्रेस के हिसाब तै पहरे जांदे होंगे। वा बात तो ठीक है, लेकिन आपने किते जाणा थोड़ी है, घर ने रहणा है, घर ने तो किसे पहर लो चाहे। फेर एक आधा दिन घर ने रहो तो के पहरण ओढ़ण का तरीका ही बदल दे? तो फिर बाहर भीतर जाओ जो सुथरे लाग्या करें। भाई। मंजीता, बिना बताए नू किस तरह? किमे काम धंधा तो कोनी अगली ने, नू ही हांडी जा है, तीसरे दिन काम हो रहा है, ठावे झोला और आ जा है। ईब तो गई थी और दिन सी मंजीता। अरे, नू ही हांडी जा है, काम तो सै कोनी किमे। भाई, तन्ने तो अच्छी ढाल बेरा है कि तेरे जीजा ने बीमार चालते कितने दिन हो गए। भाई, मेरे तो रोज की दवाइयां का भी खर्चा कोनी। मैं तेरे आगे हाथ जोड़ू हूँ, मेरे किमे रुपया का सहारा लगा दे। म्हारे भी तो घर होगा बेबे, हमने भी तो घर चलाना है। अच्छा, ईब आई बात लिकड़ के ने, तू उरे रुपये मांगण आई है, किस मुंह तै मांगे है? शर्म कर ले थोड़ी सी। उरे नू कोनी कि किमे खाण लाग रहे रुपया की, तेरा काढ़ काढ़ दे ही जावांगे। भाभी, भाण भाई का इतना तो हक बणा ही है कि अगर उसकी भाण धोरे किमे कोनी तो वो थोड़ा घणा सहारा लगा दे। और मैं कौन सा तेरा रोज मांगण आऊं हूँ? रोज ना आती तो कसर भी ना घालती। तीसरे दिन काम हो रहा है, आ जाए जब की जब। नू देख ले, के खर्चा कोनी म्हारे। भाभी, मानू थारा खर्चा बहुत है, पर वो ठीक होते ही मैं थारे रुपये उल्टे दे दूंगी। मैं बहुत आस लेके आई हूँ थारे धोरे। वो भाभी कति मरण ने हो रहा है। तो ठीक सै, फिर मर जाएगा, हमने के मतलब है, आज मरो चाहे काल। अरे बेबे, तू तो उरा आगी कह दे, हम किसने कहां जाके? इस ढूंढ की देख, ईंट लिकड़ लिकड़ की पड़न लाग रही है। इसने नू थोड़ी दिखे है कि इसका भाई कितना दुखी हो रहा है। माँ बाप का तो और भाई भाई यो ए फर्ज हो है कि ब्याह दे अर थ्या दे, पाछे वो ए घर हो है। तम उरे ने हो। ठा तेरी मूंगफली और पार हो ले उरे तै, जा। भाभी। जा। देख क्यूकर टेसे भाण लाग रही है, कितने फंड करे, ले जा इन मूंगफलियां ने, तेरी मूंगफलियां की भूखे कोनी हमें। देख सुणदी भी हो तो ले जाएगी। इसकी 1 किलो मूंगफली 1 लाख के बराबर जाऊं है। आ जा है भड़ोण, और तो किमे काम है कोनी इसने। सुणे है के? मंजीता, के बात बेटा, क्यां रो है? तो किमे बात भी होई होगी, बता मन्ने के बात सै, क्यों रो लाडो? चाची, मन्ने नू कोनी बेरा था कि पीहर माँ बाप जीवे इतने होया करे। मन्ने तो नू सुणी थी कि पीहर भाई भाभी तै होया करे, पर मेरे तो भाई भाभी ने मेरा सब किमे खत्म कर दिया मेरे माँ बाप के जाते। तो इसा के हो गया? और बड़ी बात क्यां तै कहण लाग रही है तू? चाची, भाई भाण तो एक दूसरे के सुख दुख के साथी होया करे। हाँ। और थारा जमाई बीमार है। मन्ने कुलदीप तै नू कह दी कि भाई मन्ने किमे रपिये दे दे। उनने तो दोनों जणा ने मेरे ते सारे रिश्ते ही खत्म कर दिए। या कौन सी बात हुई? भाण भाई का तो नू कहा करे, सब तै प्यारा रिश्ता सै। और मुसीबत में तो बेबे भाई धोरे आओगी, और कड़े जाती। कोई बात ना बेटी, इतनी ही समझ सै उनमें। पर तेरी भाभी ने तो ले कह दी होगी, पर कुलदीप ने तो सोचनी चाहिए। इतना खून का रिश्ता उसके गैल, इतनी भी भूल गया के वो? चाची, दुख है इस बात का है कि वा तो फिर भी बिराणी जाई है, भाई तो मेरा अपना है, के उसने भी एक बार नू ना सोची। उरा तक के चाची, वो नू बोला कि जब मरे है ने, तो बेशक मर जाण दे, हमने कोई मतलब कोनी। नू कहा करे कि मेरे किमे सहारा ना लगा सके था, तो कम तै कम बड्डे बोल तो ना बोले। उसने तो भाई भाण का रिश्ता ही खत्म कर दिया। कोई बात ना बेटी, उसने जो बोल बोल दिए, उसमें इतनी बुद्धि थी। हर हारी बीमारी में, दुख में अपने ही काम आया करे। रो ना, चाल मेरे सेती चाल, किमे बनेगा ना, इसी तेरी मदद जरूर करांगे। उनने फिर बेरा पाटेगा ने, वे फिर लड़ेंगे मेरी गैल। क्यों लड़ेंगे? हम रहे रे, और म्हारे गैल लड़न दे, हम पूछ लेंगे। तू डरे ना, हम रहे, चल। बावली बेटी, रो ना, चुप हो जा, भगवान सब भली करेगा। कोनी, कड़े तैयार हो रहे हो? मैं एक बार ध्याणी जाऊंगा। ध्याणी? हाँ। बताई भी कोनी थमने, किमे काम सै? अरे, एक मेरे यार का पोता हो रहा है, उसके जाऊंगा। अच्छा, हाँ। लाडू खाण ने? हाँ, क्यों, तेरा जी करा था? ना, जाड्डा मैं तो घरां ही ठीक सूं, आड़े ही ल्या दियो मेरे खातर तो। हाँ, चोखा बटबड़ा है तेरा तो। और जो इतना ही जी करता हो ना, तो मेरे गैल चाल। गेल तो चाल पड़ूं, पर वा छोरी आगी। छोरी? मंजीता। हाँ, तो फिर क्या हो गया? छोरी तो आ जाया करे, तू बोल ली होगी, बतला ली होगी। बोल बतला तो ली। फिर वा छोरी बेचारी दुख में आई सै, बटेऊ बीमार हो रहा है। तो कुलदीप अर धोरै आई थी, अक पीसा धेले की जरूरत सै। अच्छा। उनने तो इसे सुथरे टूक से पकड़ा दिए। न्यू बोली, "चाची, धरी जा न को ठाई जा न," इसी सी बात कह दी। अर स्याणा, रोंदी छोरी उल्टी जावै थी। ज्यां तै मैं तो घरां ले आई उसने। सै कड़ै वा, अर मन्नै सही बता। बैठी तो भीतर सै, चाह बणा के दे के आई सूं छोरी नै। ले नू कर, पहले छोरी तै मिलूंगा। बात तो सुण लो और मेरी। सुण राखी है। ठीक सै, बतला लो। तेरी। आजा जीजी, अर मेरी बात सुण। हाँ भाई। वे तो मन्नै ट्रांसफर करवा दिए हैं, जांदी अपने बैंक तै कढवा लिए, ठीक सै। अर रही बात आगे अगर और पीसे की तन्नै जरूरत हो, तो तेरे भाई नै एक बार टोक दिए, पीसे ले ही खड़ा पाऊंगा। ये कुलदीप और ना समझदे ना, कोई दिक्कत कोनी, आग लागण दे इनकै। पर न्यू मत ना मानिए तू, अक मैं तेरा चाचा छोरा हूँ ना, तेरा सगा भाई सूं, अर मेरी भाण के हर एक दुख में गैल खड़ा पाऊंगा मैं। भाई रे, तन्नै तो यो है मेरे ऊपर बहुत बड़ा शान धर दिया। बेबे, देख, या बात मत कह ना शान धर दिया ना, हाँ, अपणे खातर जो करां हाँ, अपणे ती ही करां हाँ, इसमें शान शून कुछ ना होंदा ना। अर ये बोली बात करण की जरूरत ना है। ईब चाल, तन्नै मैं छोड़ आऊँ सूं अर अपणे बटेऊ तै मिल आऊँ हूँ, ठीक सै? ठीक सै भाई, चल। हाँ। इब तो सांझ होगी, जा ली होगी वा। और उरै के करे थी? उरै तो जिब्बे नै लिकड़ के चल गई थी। देखियो, कदे किसे नै बेरा पाट गया हो, कितने फंड करण लाग रही थी वा। करी जागी फंड, हमने के लेणा। पर एक बात और है, वे रहे नरेंद्र अर उनकै चल गई होगी वा, अर वे तो चाहवै हैं कि इनका घर उजड़ै, लोग इनके मजाक बणावैं। बेरा ना के चाहवै या, सुख शांति तै बसणे ना दे आपां नै। Our new भी एक बात बताओ, कितने रुपये देवांगे आपां इसनै? जब के जब आ जा है, इब मन्नै नू जरूरत है, इब मन्नै नू जरूरत है। इसनै भी देखणा चाहिए कि इसके भाई के घर नै कितना खर्चा है, कितना कोनी, कितना एक करांगे आपां उसका। प्रीति, एक बात तो, ब्याह पाछै आपां नै उसका करया ही के है? के बात? आपणे तो घणी मेर हो उसकी। अर रही बात किमे ना देण की, कितना देवां हाँ वो तो मन्नै ही बेरा है। अर जब वो आवै है, झोले भर भर देण लाग रे, वो कित तै आवै है? अरे ओ बोली बूच, इन सूट साटां की गिणती ना होया करै। सही है, थारी तो एक बात होगी दोनों भाण भाइयां की, मैं रहगी एकली। एक कोनी, मन्नै नू लाग्या कि मन्नै मेरी भाण के गेल ना किते न किते गलत करा। ठीक सै गलत करा तो, उरै खड़ी होगी तेरी भाण, चल जा उस कनै जा, घर नै मत बड़ जाइए फिर। मेरी आत्मा कोन मान रही यार। आत्मा कोन मान रही तेरी? मैं बोलण लाग रही, वो सुणता है कोन तन्नै? अपणी भाण भाण की लाग रही है बस। अरे मैं तो तेरी भी सुणू हूँ। सुणू हूँ। और जिंदगी तन्नै मेरे गेल काटणी है, किसी और गेल नहीं। और जिस तरह मैं कहूंगी ना, उस तरह रहिए। और रही बात तेरी भाण की, वा अपणे दुख में आवै है। जब तेरे में विपदा होगी ना, कोई भी ना हो तेरे धोरै, तू कती एकला हो जाएगा। सहारा कौन देगा? सिर्फ मैं। अरे या बात तो तेरी सही है कि साथ तो तू ही देओगी, लेकिन एक बात और है, इसा भगवान करे क्यों म्हारे में विपदा आवै? हाँ, या बात तो मैं समझाण लाग रही हूँ। अर बाकी किसी बात की टेंशन ना ल्यो, मैं रही, अपणे आप कर दूंगी सब किमे सही। अरे कर तो देओगी, आखिर नै मेरी भाण सै। तम टेंशन मत ना ल्यो, बार बार ना कहूँ मैं या बात। ठीक सै, जा नू कहन कर, जाडा हो रहा है, चाय बणा ले एक कप। बणाऊँ हूँ। अर उनकै जाणा था रुपया खातर। चला जाऊंगा सांझ ती, पूरा दिन का घर ही तो हूँ आज। जाइयो, कदे भूल जाओ। चल जाऊंगा, मन्नै ही बेरा है, रुपये पेड़ां कोन लागैं ना। अरे कुलदीप। हाँ भाई। अरे क्या हाल है तेरा? मेरा हाल तो ठीक सै, तेरा हाल ठीक कोनी भाई। मैं तो सही हूँ, कती दिखूं कोनी? अरे दिखै जिब्बे तो, ये ब्रांडेड कपड़े अर जूते पहरे हांडै, शर्म तो नहीं आंदी होगी? शर्म ना म्हारी छोरी बाझ रही है। अर रही बात, तू या बात मेरे तै कहवै क्यों है? तेरा कद सी आगा खा लिया हमने। अरे कम तै कम ढंग तै तो बोल ले, जब ढंग तै काम नहीं करे तो। वा छोरी आई थी, हैं, थमने घर तै भजा दी? कोई ना कोई मजबूरी में आई थी। अरे थारे तै तो अच्छे वो ताऊ ताई बैठे थे, वही ठीक थे, आई गई के काम तो आया करदे। जीतू भाई, मेरी भाण अर म्हारे घर ना आई, मन्ने वा घर तै काढ़ी, थम क्यों इंटरफेयर करण लाग रहे हो म्हारे बीच में? मेरी बात सुण, घणा चौधरी ना बणे अर घणी फालतू बात करण की जरूरत कोनी। वा गाम राम की भाण बेटी सै, म्हारे भी किमे लागै सै, हम भी हां समाज में, ठीक सै। तड़कन तू के बेरा के कर देगा, पाछे नू कह देगा मेरी मर्जी, मैं तो के बेरा के करूं। ओ सामाजिक, हाँ। डट जा, ना मैं कोई इसी गेल की बात कह दूंगा, हांडा चिरडाड़ उठदा, भाज ले उरे तै। दिमाग खराब करने की जरूरत कोनी, जो कहूँ हूँ ना, सच कहूँ हूँ, झूठ कोनी कहंदा। अरे किमे तो सोच ले कम तै कम भी, इसी वा बन्नो आगी, इसा तू हो गया, जगह जगह थारे चर्चे हों सै, बुरे हों सै, अच्छे कोनी होंदे। तू सच कहोगा के? देख्या नहीं सा हरिश्चंद्र की औलाद। हद होगी भाई, कम तै कम ताऊ ने देख ले, पूरा गाम गुआंढ में जाण्या करदे, एक समाज सेवी था, लेकिन तू इसा नालायक जाम दिया कि बस मत बूझे बात। अरे तेरा कद आगा खा लिया, तन्ने कौन सा नालायक दिखूं मैं? अरे आगे का खाण का के मतलब होता जी, भाण बेटी का ए कोन तो तू म्हारे के काम आओगा? मेरी बात सुन। हाँ। खुद के घर ती सीमित रह, दूसरा घर में झांकण की जरूरत कोनी। के चाल रहा है, के करां हां, हम के खावां, के पीवां, वा जिम्मेवारी म्हारी है, ना कि तेरी। जा इब। एक दिन रोगा। रोऊंगा, मन्ने के इसे राम के दान तोड़ रखे हैं। अर सुण, जब म्हारे बुरे दिन आओगे अर मैं रोऊंगा, तो तू किमे करण की, आग गाड़न की टाल कर दिए। थारे काम आवांगे? अरे किमे कर्म करो अच्छे, जो थारे काम आवे। मैं कोनी, गाम गुआंढ में कोई थारे काम नहीं आओगा। सारे गाम गुआंढ का ठेका थमे ए ले रखा है, थमे हो बड्डे ठेकेदार। मेरा दिमाग ना पाड़े, पार हो जा उरे तै। हो रया हूँ पार, रोगा एक दिन, ये सोने की चैन पहरे ना गल में, अरे ब्रांडेड कपड़े और जूते, मैं के लिकड़े, तेरे तै बता दी है। मेहनत करे। जा, जा, जा। हराम की कमाई कोनी। मैं के लिकड़ेंगे, फलान लिकड़े। खुद का घर ने देखा ए कोनी के हो रहा है, मुस्से कला करे हैं, औरां टाइटल देंदे हांडे हैं। कुलदीप रे, अरे सो के करां? चाची, छात पे हूँ। अच्छा, आऊँ। आ जाओ। ए बेबे। आगे के? आगे, गोड्डा में दर्द हो। तो मन्ने नीचे बता दो और नीचे आ जाऊँ और मैं। कोई बात ना, मैं खाली ऊपर बैठी सै, क्यों खामखा नीचे आवे रे। और ठीक ठाक तो सो ना सारे? हाँ चाची, बढ़िया। चाय बना ल्याऊँ के? ना, चाय तो इब्बे पी के आई हूँ, और सेधन भी लाग गई। अच्छा, गोड्डा में है इब आराम? ए आराम तो के हो सै, दवाई ले हूँ, इतना तो ठीक, फेर उल्टा ए दर्द रहन लाग जा सै। चाची, इब तो उम्र हो रही है, गोड्डा में दर्द होगा, और हमने देख लो, म्हारा ही दर्द होण लग गया, और फिर भी तम तो इब बूढ़े हो लिए। ए और बातां ने छोड़, न्यू बता, मंजीता का बटेऊ का के ढंग सै? मैं तो बेरा ही लेण आई सूं। ठीक सै चाची, इब सवेरे ही बात होई थी, न्यू बोली इब तो है आराम। चलो अच्छी बात सै। फिर एक बात कहूँ बेटी? हाँ चाची। देख, जब छोरी आई थी तो थमने इसा जवाब देना अच्छी बात ना थी थारी। किसा जवाब चाची? के कहण लाग रही है? आए, वा छोरी आस करके आई थी, घणे ना तो थोड़े रुपये दे दे और उसने, और अड़ी आंट में है ना, भाई भतीजे काम आया करें सै। चाची देख, तन्ने बेरा है म्हारा कितना खर्चा होवे है, और वो भी इब बिजनेस में इतना लॉस हो रहा है, कितने रुपये दे द्यां? और न्यू तो है कोनी कि 10-5 हजार की बात है, सीधे 2 लाख रुपये मांगे है, कितने देवां? ये तो जरूरी थोड़ी थी 2 लाख देओ, 50-60 हजार रुपये दे दो रे। छोरी का दियोड़ा के बेरा कड़ै आडी आ जा है। तो हमने उससे यह बात कही थी कि को दिन डट जा, इतने तू किसे उधारे ठा ले, फिर दे देंगे हम। एक बात बता, जब उसने उड़ै रुपये मिल जा रे ने, तो आड़ै कोनी आवै रे। अर इसा भला कोई माणस सै जो रिश्तेदारी में पीसे मांगण आवै सै? मजबूरी में आया करे सै। अर वा मजबूरी छोरी का थी, पर थमने इसे सुथरे जवाब दिए, या उम्मीद तो ना थी थारे तै। अच्छा, ईब समझी मैं, तू आई क्यों है? तू हिमाती बन के आई है उसकी, हैं? ताने देण आई है, के कर लेगी भाई तू मेरा? मैं तो हिमाती बनन कोनी आई, ठीक सै, समझाण आई सूं, म्हारे बाळक सो जब। मन्ने मत समझावे, मन्ने सब बेरा है के करना अर के नहीं। अरे एक काम कर, जिन पायां तै आई है ना, उन पायां तै उल्टी चल जा, नहीं तो अच्छी बात नहीं रहेगी। और रही बात रुपया की, म्हारा जी करेगा तो देवांगे, इसमें तन्ने के मतलब है? जब घणी मेरा है तो तू दे दे। फिर दे देंगे, के बात होगी? म्हारी बेटी सै, जिस दिन उसने जरूरत पड़ेगी तो थारी ढाल ओछे बोल तो बोलां कोनी, धोरे भी ना होंगे ना रुपये तो ओल सोल करके दे देंगे, फिर न्यू दुदकारां कोन्या। ज्ञान की देवी, दे लिए होंगे तन्ने ज्ञान। इब न्यू कर, उरे तै चालती बण और मन्ने ज्ञान मत देवे। तन्ने ज्ञान देण की के जरूरत सै? बतेरा ज्ञान दे रख्या थारे घरक्यां ने। तो सही मेरे पे ज्ञान, चली जा इब उरे तै। तेरा घर कोनी, मेरा घर है यो। तेरा बाप का तो ले आई थी घर, छोरी का भी हक सै इस घर में। फेर सै तो, ब्याह दी थी दी, इतना होया करै छोरी का। ब्याह थी तो तू भी राखी सै। आ जा उरे ज्ञान देण। सुणै है के? हाँ। लगभग मैं चौक तक हांड्या हूँ। के कर के आओगे? अरे कर के तो के आणा है, घरां पड़्या पड़्या बोर हो लिया। अरे मेरी तबीयत होगी है ठीक, माड़ा हांड फिर आऊंगा, पां खुल जाएंगे, बैठ आऊंगा और मर्द माणसां में। जी, इतना लंबा जाणा के जरूरी है? अपणी गली में के हांड ल्यो, अर अपणा घर बड़ा ए पड़्या है बैठण ने, उरे बैठ जाओ। हाँ मानूं हूँ, घर बतेरा बड्डा है म्हारा बैठण ने, पर जो मैं कहणा चाह रहा हूँ, वा भी समझ ले। इब मैं ठीक हो गया हूँ, किमे काम धंधे की तसल्ली कर लूँ, दो चार भाइयां ने जाकर कहूँगा, किते ना किते कोए नौकरी पेशे का काम मिल जाएगा। अर इतना कर्जा सारा हो रहा, ये भी तो तारणा लोगां का। तम ठीक सो ने, तो कर्जा तो उतरता रहेगा। अर बाकी है ना, इब्बे इतने भी ठीक ना होए हो के काम पे जाण लाग जाओ, कोई दिन और आराम कर ल्यो। आराम बतेरा कर लिया, अर मन्ने कोई शौक ना है आराम करण का। अर कर्जा ऊं ना उतरा कहे तै, काम करूंगा ना जबे उतरेगा। अर कर्जा उतरेगा, अर कल ना परमात्मा इसी ना करे म्हारे गेल फेर इसी बन गई, तो कम तै कम कर्जा उतर रहा होगा तो मांगे तै मिल तो जागा। क्या खातर उल्टे बोलण लाग रहे हो? के अपणे कर्मां में ये दुख लिख राखे हैं भगवान ने? इब आगे ऐसा कुछ ना होवे। अर इब तो तुम ठीक होगे, पर है ना, एक बार और टेस्ट करवा लांगे डॉक्टर के, जे थोड़ी घणी किते बीमारी रह रही होगी तो वा भी ठीक हो जाओ। पर इब्बे ना जाओ काम पे, दोबारा टेस्ट करवाए पाछे डॉक्टर नू कह दे ने, हाँ इब कती ठीक सै, जब जाण लाग जियो। मने बेरा सै, तू तो मने नू चाहवै कती घर में राखूं, अर क्या ना मने घर तै बाहर लिकड़न दे। पर बावली, घर तै बाहर लिकड़ूंगा जब ये काम चालेगा, घर में बैठे तो काम ना चाले। जी मन्ने भी बेरा है के घर ने बैठ जाओगे तो खाण ने कित तै होगा, दो रोटी जब भी मिलेंगी जब कमाओगे। कितनी समझदारी की बात करे है, पर मने काम ना करण दिए, नुए कहे जाइए जी घर में रेस्ट कर लो, घर में रेस्ट कर लो। मने नू बेरा है कितनी तंगहाली में गुजरे हैं आपां, के के सामान तने कुकर कुकर जोड़या है, कुकर कुकर ल्याके मेरे ते दिया है। हारी बीमारी की देही है, जब कहण लाग रही हूँ, जब ठीक ठाक होए ने तो एक दिन कोनी घर ने बैठण दूँ। नू तो मने तेरा बेरा सै, हारी बीमारी में तो चल उठा ले 6 महीने, अर सही सलामत तू मने 1 मिनट नहीं घर में डटण दे। तो फिर के करणा है घर में डट के? कमाणा तो पड़ेगा, आगे बालक चिड़क भी हैं, वे ऊपर ने ना होवे वे। अरे बावली, या ए तो चिंता मने खा रही है। इस घर के सारे खर्चे, बालकां की पढ़ाई के खर्चे, तेरे खर्चे, मेरे खर्चे, जब ए तो काम धंधा देखण जाऊं सूं। घणी चिंता करो थे, जब ए तो ठीक घणे दिन में होए हो, ना तो तावले ने ठीक हो जाओ ए। कोई दिन ही चिंता ने छोड़ दो ए तो। अर बाकी है ना, इब कोई दिन घर ने रह के ढंग ते खा पी ल्यो, फेर मेरी ओड़ ते बेशक काम कर दियो, कोना नाटूं तमने। अच्छा, इस घर की चिंता तू ए तू कर सके है, मेरी कोई जिम्मेवारी कोन्या। जी, जब ते माँ बाबू इस घर ने छोड़ के गए हैं, जब ते सारी जिम्मेदारी थारे कंधे पे तो पड़ रही है। अरे बावली, छोड़ के कित गए सैं? तड़की सांझ हम उन्हें रोज याद कर ले हैं, माँ ने भी अर बाबू ने भी, तो आज भी वो म्हारे दिल में जिंदा हैं। और जितनी उनकी उम्र थी, उस हिसाब तो परमात्मा ने बुला लिए। बाकी उनकी कुछ बात करे का फायदा तो है कोनी। फायदा है इस चीज में कि हम आगे काम धंधा करें और उनका नाम रोशन करें। हाँ, सीधा बोलो ने, तमने काम पे जाणा है, जाओ, बूझ आओ किसे पे, कोना नाटती। हाँ, इब भी ना मेरी जेठानी की ढाला बोली तरह ना बात करिए, मानदी नहीं ना। कोनी, जेठानी कोना, थारी तो लुगाई ए सूं। हाँ। जाओ इब। ठीक सै, कर ले काम, अर बना लिए किमे खाण पीण का। खाण का तो हलवा बना दूंगी, आ जाके खा लियो, पर इब डॉक्टर ने घी बंद बता रखा है। सुणै है के? आगे। आगे ले, बैग धर दे। वो मैंने सामान मंगाया था, वो ना लेके आए के? फाउंडेशन खत्म हो रहा है, कंसीलर खत्म हो रहा है। तन्ने सामान भावै, तन्ने नू बेरा के मेरा कितनी टेंशन हो रही, सिर दुखै है मेरा, हरारत हो रही है यार। फिर सिर दुखै है तो? मन्ने बेरा, आप 10 बार कही थी या बात, और मैसेज भी कर रखे उन खातर के सामान ले आइयो और मार्केट में जाणा। प्रीति, मन्ने तेरा मैसेज देखण का टाइम कोनी मिला, मैं नू कहण लाग रहा हूँ, मेरी तबीयत डाउन है, कसूती मेरा जी लिकड़ा जाण लाग रहा है यार। किमे ना हो रहा, फंड करण लाग रहा है, अर मन्ने नू भी बेरा है कि तू फंड क्यों कर रहा है, कि सामान कोन लेके आया ना, इस खातर कि या शांत हो जाएगी, लेकिन मैं शांत ना हूँ। अरे तन्ने नू बेरा के पूरी 80,000 की किस्त थी, और तो और जो पार्टनरशिप में था ना, उसने इतना बड़ा धोखा कर दिया, मेरा सिर जागी लागण लाग रहा है। के धोखा कर दिया? मैंने तो आपसे पहले ही कही थी कि आपका दोस्त कोनी काम का, लेकिन नहीं, जब तो नू कहो थे कि मेरा दोस्त नू, मेरा दोस्त नू कर देगा, इब नू कर देगा, इब क्यों है, कित गया आपका दोस्त वो? तो किसे का मैं बड़गी थोड़ी लिकड़ा जाओ है। तो आदमी परख्या जाया करे, बेरा पाट जाए किसा एक सै किसा एक नहीं। मैं इसा भगवान कोनी अक मन्ने नू बेरा बंदा अगला यो करेगा मेरे गेली। तो मैं तो भगवान हूँ, मन्ने तो बेरा है के करा है के नहीं। बिजनेस करण तै पहले या बात कही थी कि इसने घणा सर पे मत बिठाइयो, मत बिठाइयो, लेकिन नहीं, मानी कोनी मेरी, इब भुगतो पड़े। तन्ने बिजनेस दिखा, आदमी की जान प्यारी कोनी। मैं नू कहण लाग रहा हूँ, मेरा जी लिकड़न लाग रहा, मेरा जी ना लिकड़ता जी, फंड है बस ये। प्रीति, वे मेरी आले चोचले थे ना, जा लिए इब। तन्ने बेरा के कितनी गरीबी आण लाग रही है दिन भर, दिन भर। ठीक सै तो मैं कर दूंगी मेरे बाबू धोरै फोन, घरां जाऊंगी अपने, 1 मिनट कोनी रहूं उरे। मतलब गरीबी में थोड़ी रहूंगी मैं। बेरा ना तेरे कितने शौक है मेरे, बहुत बड़े बड़े शौक है मेरे। तन्ने नू भी बेरा के तू बोलण के लाग रही है, इस हालत में मन्ने छोड़ के जाओगी के इब? अरे रही शौक की बात है, तन्ने नू बेरा के टोटा नफा वक्त का होया करे, कदे सुख कदे दुख, ये तो जीवन के दो हिस्से हैं। सुख दुख की तो बात ही ना करती मैं, तमने बेरा कोनी, मेरे काका आली छोरी का ब्याह है, के ना चाहिए, सब किमे चाहिए। और मैं नू जाऊंगी और छोरी सिंगरी हांडेंगी, मेरा जी दुखी ना पाओगा? प्रीति, तन्ने ब्याह की चिंता हो रही, तन्ने मेरी कोई चिंता कोनी के? मेरी बॉडी का हालत तो देख ले, मेरे कंपन छूट रही है यार। बैठ जाओ, चाय बना के ल्याऊं हूँ। क्यों जी देर ना हो रहे होती है? किम्मे हो जा, छोटी सी बात होगी, रामायण बना देंगे। और हम लुगाई देख लो, सब दिन घर में काम लागी ना, सत्तर टेंशन है। म्हार जितनी हो तम तो मर जाओ फिर तो। हमने घर घर की टेंशन रहो है, ठीक है, पूरा बाहर की भी ओटनी पड़े और घर की भी। तो और सुणा बेटा, की ज्ञान सै? बस ठीक सै ताऊ, बढ़िया टाइम पास हो रहा है। आप सुनाओ। बस ठीक ठाक, और कोई गाम की नई ताजा? गाम की तो नई ताजा कोनी, खैर अपने कुणबे की सै एक नई ताजा। के बात भाई? अरे कुणबे की? अरे के बात सै? एक बार मन्ने पूरी बात बता। बताणा के ताऊ, तन्ने के बेरा कोनी? थारे कुलदीप की नौकरी छुटगी अर बीमार हो गया सदमा में। कुणबे की? अरे के बात सै भाई, खुल के बता। अच्छी बात करो ताऊ, आप तै कोई बात छाननी सै। थारे कुलदीप की नौकरी छुटगी अर गम में आके न बीमार भी हो गया, इसा सदमा लग गया था उसके तो। भाई, बात सुण ले। देख, बेरा तो मन्ने पाट्या था भाई, दुख तो म्हारा भी सै, क्योंकि अपणा ए बाळक सै भाई, काम धंधा छूट गया अर बीमार सा भी रहे। पर भाई, एक बात बता दूं, जिसने ऊपर ने थूक्या है ना, वो मुंह के बल पड़्या है। या बात कति कामल कही ताऊ, या बात तो कति सौ की सौ सही कही है। क्यों उसका मुंह हो रहा था ऊपर ने, हैं? किसे तै राम रमी नहीं करणा, सीधे मुंह बात नहीं करणा, कोई ढंग का काम नहीं करणा। ठीक सै नौकरी थी, या भी छोड़ के बैठ गया, इब दांव तली में लागेगा। भाई, जो जिसी करेगा ना, उसी भरेगा। पर बात सुण ले, किसे ने कही थी कि भाई, प्यारा आदमी बोले ना, पर देखे की सीळक हो सै। अरे तन्ने तो बेरा सै, कदे राम राम करे ना, कदे श्याम श्याम करे ना। तो बता दी। ठीक है, मेरा कोई नूत सै ना, सागी भाई का तो छोरा सै, थोड़ी घणी शर्म तो होणी चाहिए। शर्म? शर्म तो ताऊ दूर दूर कोनी, असली बेशरम सै। अर एक बात और बता दूं, नौकरी में कर दिया किमे घपला, छुटगी नौकरी, हमने के बेरा कोनी। अरे भाई देख बेटा, तू ही बना, कोई दूसरा जिक्र छेड़। इस जिक्र तै ना दिमाग में पहले ही परेशानी हो रही है। भाई जीतू बेटा, देख, करणी तो आगे आया करे, चाहे किसी ए करके देख लो भाई, दगा किसी का सगा नहीं। बिल्कुल सही बात है। और अच्छी सुणा दूं? हाँ, बता दे। थारले बाळका की नौकरी लाग गई, मास्टरनी बन गई वा। चलो भाई, हाँ। बधाई हो भाई तन्ने। बस ठीक सै भाई, वा भी खूब मेहनत करया करती, लेकिन इस तरह नकदा के करे। गोली दवाई ना लोगे तो क्यूकर ठीक होगे? नू तो बता दो। तन्ने नू बेरा के जहर खाण ने रुपया कोनी, अर दवाई कितनी महंगी आवे है। वो तो मन्ने बेरा है, अर मन्ने तो घरां भी करी थी बात। मम्मी अर बोली के इबे तो कोनी रुपये, खेत आला दे दिए। ठीक सै, जब बुरा टेम आवे ना, कोई किसे की मदद ना करे, सबने दुश्मन दिखाई देवे है। मन्ने कही थी ना, जब अपना बुरा टेम आओ, कोई भी ना होगा अपने गेले। देख लिया होगा। मन्ने तो नू लागे, ये म्हारे करोड़े आगे आ रहे हैं। कर के राखे सना, इब तो बीमार हो, कम तै कम इब तो डट जाओ। डटण ना के मैं भाज के जाऊँ हूँ, लेकिन जो बात है ना, वो आदमी ने कहनी भी चाहिए, नहीं तो बेरा भी के पाट्टै। तन्ने कदे किसे की मजबूरी ना समझी। आदमी ने आदमी कोनी थाप्या करदी तू। अरे मैं तन्ने कह्या करदा, इतना घमंड ना करे, ना करे, लेकिन तन्ने मेरी एक नहीं मानी। तो उस टाइम के मेरे में समझ थी, मन्ने के नू बेरा था नू हो जागा। मन्ने ना बेरा था कि आपां ने भी वो दिन देखणा पड़ेगा। अरे बड्डे बूढ़्यां की एक भी कहावत गलत कोनी, जो कह गए ना वे, तो वे सही ए कह गए होंगे। नू कहा करदे बड्डे कि धन हो ना तो ढक की चालिए, अर बेटे हो ना तो नह की चालिए। श्याणा, मानू हूँ, मेरी गलती है, लेकिन मेरे कुछ भी समझ ना आ रहा। जब काल ने थारा किमे हो गया, तो मैं किसके सहारा लागूंगी? कौन है मेरा? कोई भी कोनी। के हुआ था? मौत तै आगे किम्मे कोनी हो। नू क्यों बोलण लाग रहे हो? आपने बेरा है ना, तम हो तो मैं हूँ। ठीक सै, किम्मे कोनी हो, मैं हो जाऊंगा ठीक। नू काम कर, दो पतासे गेर गी अर सही सी अदरक गेर गी चा बणा ल्या थोड़ी। चा तो बणा ल्याऊंगी, मन्ने तो दिन रात एक ही बात खाई जा है, जे रपिये ना होए अर आपका इलाज ना होया तो के होगा, के ना होगा? रपिया अपणे धोरे ना है, डिब्बा में सारा सामान खत्म हो रहा है, रोटी खाण ने चून कोनी। कोनी मरूं मैं इस राम तै, किम्मे ना हो मेरे। नरेंद्र। हाँ माँ। कित तैयार हो रहा सै तू? कित्ते नहीं, एक बार मंजीता कै जाके आऊँ आज। चलो, आ तो अच्छी बात है बेटा। हाँ, के हो गया? काम था किमे? अरे काम तो के था, नू कहूँ थी, उसकी कुलदीप की आसंग कोन्या, तो वो छोरी ने बता दिए, अर बता के दिए, गेले ले आइए। इन्ने तो के बेरा बताई होगी कोनी भाई। एक बात बता माँ, आसंग कोनी तो ये भी तो फोन कर सके हैं, इनकी भी तो भाण होगी। अर मैं तो मेरी भाण तै फेटण जाऊँ, मैं उसने इसा कुछ कोनी बताऊँ ना, उसने दुख ना दे माँ, मैंने तो। बावळा हो गया के तू, हैं? क्यों? जब तू ना बताओगा अर पाछे उसने बेरा पाटेगा तो के कहोगी? अक मेरा भाई बीमार था अर नरेंद्र बताण जोगा कोनी होया। बेटा, न्यू कहा करे खून के रिश्ते हैं ना, न्यू दूर ना होया करे सै, फिर भी माँ का जाया सै वो। चलो कोई न, तू कह है तो मैं कानां में घाल दूंगा। अर मैं तो उसके ढाल तो हूँ कोनी कर्मा, अक ना बताऊं, मैं तो राजी खुशी फेटण जा था, तो या खबर और दे दूंगा बीबी जी ने, और के करूं। न्यू कहा करे बेटा, सारे एक से ना होया करे, उनकी बुद्धि तो उन धोरै सै, अपणी अपणे धोरै सै। ठीक सै। वे चाहे अपणा ना समझो आपां ने, आपां तो समझां सां ने। बूट और ले दे ले मेरे, जराब और बूट। ले ल्याऊं सूं। यो और खसमाना हो गया। मैं तो उसका नाम लेके भी राजी कोनी ने, पर माँ ना चाहिए। लिया तौली माँ। आराम सूं। अरे चुपचाप बैठा रहेगा, कुछ बताओगा भी? के बताऊं, सारी बात तो कर ली, बस एक छोटी बात बतानी रह रही है। तो फिर वा भी बता दे, के बात सै, तेरे मम्मी पापा ठीक सै कि ना है? सारे ठीक सै जी, उनकी चिंता मत ना करो। अब मैं नू था बेबे, कुलदीप का फोन आया था तेरे धोरै? किसी बात करे भाई, कुलदीप का फोन मेरे धोरै क्या खातर आओगा? और उससे मैं बात भी ना करना चाहती। जो भाई मेरे कदे दुख में काम ना आया, उसका इब सुख में के करूंगी मैं? अरे बावली नहीं होया करते, वो जिसा भी है तेरा भाई है। तू तो इस ढाल सोच रही ज्यूकर माखी ने चाह में तै काढ़ के फेंक दिया करे, रिश्ते इतने तौले ना टूट्या करते। वो जिसा भी है, फिर भी रिश्तेदार रहेगा। जी, आपने बेरा कोनी, दूध में तै काढ़ के तो उसने मैं फेंक दी, मन्ने वो कोनी फेंक राख्या। नू कहा करे, आंगलियां तै नाखून कदे दूर ना होया करे, फिर भी ना चाहते हुए भी वो दूर करना पड़ रहा है। वो तो ठीक सै, पर वो बीमार घणा हो रहा है जीजी, या कहूँगा मैं तो। बीमार? बेशक उसने बताई हो चाहे ना बताई हो, एक बार फेट तो जरूर आइए। उसका तो शर्म कोनी ना, अक ले भाई अपने भाण भाई का रिश्ता के हो है, क्यूकर निभाया करे, उसने ज्ञान कोनी ना, वो कोन बतावे। भाई रे, मन्ने नू बता कि जो उसने करया, उसके पाछे तन्ने लागे है कि मन्ने जाना चाहिए? बेबे, अगर सही सोचन है तो नहीं जाना चाहिए, पर समाज में रहना हमने, हैं? आप ने तो रिश्तेदारी निभाण का बेरा है। देख ले, तेरे तै उम्र में छोटा है, कितनी स्याणी स्याणी बात करे है। वो तो चलो जिसा भी है ठीक सै, पर हम गलत नहीं हो सकते, हमने रिश्तेदारी निभानी पड़ेगी। और मैं तो तन्ने नू कहूँ हूँ, मन्ने टाइम होगा तो मैं पूछ लूँगा सेठ ने फोन करके ना, और मैं भी चल पड़ूंगा, और तू भी तैयार हो ले। और तैयार के होना, तू तैयार ही बैठी सै। बस जाना है, जाना, ठीक। जाना है, जाना, नंदर आ रहा है, इसकी गेल चल पड़ेंगे, गाड़ी ले रहे, इसकी गेल चल ला और के। ठीक सै जी, जे तम दोनों नू ए कहना चाहो हो ना कि मन्ने जाना चाहिए, तो चली जाऊंगी, ना तो उसके बारणे आगे खड़े होने का भी जी कोनी करता। जी, जी। तम तो उससे मिलने की बात करो। मैं नहीं जाऊंगा, तमने उसके बारणे आगे छोड़ दूंगा। ना भाई। ना जी। देख, बात सुन, तेरा भी भाई सै, और इसका भी भाई भाई है। इसका बुरा वक्त आ रहा है, तो उसके गेल तम खड़े होगे तो उसने अच्छा लगेगा। म्हारे बुरे वक्त में कोई बात नहीं, वो नहीं खड़ा ना, तू खड़ा था। हमने इसा ए तू अर इसा ए कुलदीप सै, कोई फर्क मान्या हमने तेरे में? अर ना मानदे हैं। अर बात सुन, अगर मेरी इज्जत जाणदा हो ना, तो तन्ने चलना पड़ेगा। अर चल के अपने भाई ने संभाल। ये मत कहो नहीं इज्जत है ना, मैं आप ती बता दी, कोई बात होगी जिद्दे मैं आप ती मना करण लाग रहा हूँ, अक भाई मैं नहीं जाऊंगा, समझा करो आप भी इस बात ने। चाचा चाची चाल पड़ेंगे गैल, बाकी भाई मन्ने तो 1% भी भरोसा कोनी, वे गए ओड़ आदमी की भी इज्जत तार दें। बेबे, अपना जो फर्ज है ना, तम वो निभाओ। आगले काम सै इज्जत करें अक नहीं करें। सही कहा है, उनकी करणी उनके आगे, म्हारी करणी म्हारे आगे। बस। अर के बेरा हम उनके भाग तै बचे हों, अर के बेरा इनके भाग तै बचे हों। देखो, कहा करै, जो दुख में काम आ जा, वो अपना हो सै। वो काम ना, कोई बात नहीं, यू भी तो ऐसा है, इसमें कोई फर्क सै उसमें? ठीक सै जी, चलो, मैं भी किमे रपिये धरे हैं, वे ले आऊं। हाँ, रपिये तू और भी धरे हो ना, तो ले ले। और कम रहंदे बताओ, तो मन्ने बता, मैं सेठ ने फोन करूँ और मैं ठा ल्याऊँ कुछ। नंदर, तू बैठ, मैं एक बार शहर तक जाके आया, ठीक? ठीक है। ठीक सै भाई, आऊँ सूं मैं। हाँ, ठीक सै बेबे। भाई, तन्ने इतनी दूर कर दी के मैं तेरे ती, के एक बार फोन करके बताण जोगा भी ना होया। बेबे, मैं किस मुंह तै फोन करता? मन्ने फोन करण आले काम कदे करे ही कोनी। अर आज तलक ती तो सुणी सुणी थी कि भाई चाहे कितना ही निकम्मा हो जाओ, पर भाण कदे भी निकम्मी ना होवे। वा अपने भाई खातर हमेशा मरी ए जीवेगी। एक्शन। अर या चीज आज मन्ने देख भी ली। आखिर में ना बेबे, तू ए मेरे काम आई। मैं तो इतना गिर गया था कि आई के भी धक्के मारे थे मन्ने। भाई, कोई बात नहीं, नू कह्या करै, भाण भाई का किसने बांटा? मैं तेरे ते दूर ना थी कदे भी, बस यो तो तेरे मन का फर्क हो रहा था। अर भाई, दुख पड़े में है ने, भाण भाई एक दूसरे का साथ दिया ही करे। बाकी कोई ना, वा तेरी समझ थी कि तेरा जीजा बीमार होया उस टाइम तन्ने साथ छोड़ दिया। तन्ने बेरा है, भाभी मेरे ते जो बोली, मेरा कती दुख कोनी था। मेरा दुख उरा आया था कि भाई तो मेरा अपना था, उसने भी एक बार नू कोना सोची कि मैं के कहण लाग रहा हूँ। मेरी बुद्धि खराब हो गई थी बेबे, मन्ने माफ कर दे, मैं गलती मांगू तेरे ते। बेबे, मेरे पे भी गलती होगी। मन्ने सिर्फ रपिया रपिया दिखा था, कोई माणस ना दिख्या। और हो सके तो मन्ने माफ कर दिए। प्रीति, पीसा तो पीसे की जगह ही काम आया करे, इंसान इंसान की जगह काम आवे है। देख ले, ई छोरी ताई के के सुणाई थी तन्ने। और फिर भी बेरा पटदे भाजी आई सै। मतलब, इब इनका समझ में आ गई, हैं? हाँ चाचा, सारी समझ आ गई म्हारे। तमने थोड़े अंबर होले नहीं करे, ठीक है? आप भी रहण दो जी, बालक सै। ओ कहा करै, देर आए दुरुस्त आए। आज इन्ना बेरा लाग गया कि सब कुछ पीसा नहीं होंदा। दुख सुख में हमेशा माणस ए माणस के काम आओगा। जब जाके ये समाज में घर गृहस्थी बसे हैं। अर ये तो बावली सै, पढ़ाई लिखाई के जुनून में आ री थी, इसने तो नू मान लिया, तू पढ़ी लिखी सै, सब कुछ तेरे हिसाब ते चलेगा। पर चलो कोई नहीं बेबे, तेरी समझ में आएगी ना, या भी बहुत बड़ी बात सै। अरे सुन ले इसकी, थारे बुजुर्ग की। बात सुनो, आप ठीक कह रहे हो कि इब समझ में आ गई, लेकिन इसमें के कमी होया करै, आपने बेरा है? इसमें सिर्फ और सिर्फ संस्कारां की कमी होया करे, क्योंकि हम शिक्षा तो ले लें हाँ, लेकिन उस शिक्षा का कोई फायदा नहीं जब तक हम वैदिक शिक्षा नहीं लेंगे। अरे, इस बहू के आने तै यो तो हमारा जाम था, म्हारे के संस्कार इसे थे। अरे, यो भी इसा हो गया, कदे राम राम नहीं भाई, चाचा राम राम, श्याम श्याम, कुछ भी, इन्हें शर्म नहीं आई। अरे, म्हारी छाती देखे ना, हम दूर बैठे लखाया करते कि भाई, म्हारे बालक गैल यो हो रहा। अरे, वो मन्ने जीतू बता के गया कि बोला नौकरी छूट गई। मन्ने है ना, इसका भाई नरेंद्र, मखा भाई किस्से तरिया भी सारा तो इसका हिसाब किताब करवा डॉक्टरां का। अर सुण, कदे न्यू मान रहा अपने आप में, या बेटी आई थी ना, वे पीसे मन्ने दिए थे, ठीक। अर तेरे तै मैं न्यू नाट्या था उस दिन कि पीसे कोन्या दूं तन्ने मैं, मेरे पीसे हैं, कहीं इसका थोड़ी सी अकल आ जा। अरे पीसा तो अच्छे कोनी। थमने तो सदाए अपने बालकां समान रखे, गलती म्हारी ए थी। अरे तो म्हारे बालक सो, बालकां समान के रखां थे? म्हारे जामेड़े सो भाई, हमने के भुंडे लागो सो? सच्ची है। मंजिता, बस। रो ना बेटा। बस, इब माड़ा मन ना करे। आगे नु ध्यान रखिए, चाहे तू कितना ही बड़ा आदमी बन जाइए, पर इतना ध्यान रखिए कि ऊपर ने तो क्यों हमेशा मैं ही पड़ा करे, अपने काम आया करे, दूसरे दूसरा कोई साथ कोनी दे। और चल, खड़ा हो ले, डॉक्टर के चालांगे। चाचा। कोई बात ना, नरेंद्र आवै सै, मन्नै सारी बात बता राखी सै। अर कोई बात ना बेटा, तन्नै क्याहें की भी टेंशन नहीं है। इब्बे कोई बात ना, मेरा बड्डा भाई नहीं सै, मैं भी तेरा बाप समान सूं। क्याहें की जरूरत नहीं सै। अर किमे बात हो तेरी चाची नै बता कर, अर तन्नै नू नहीं, तेरी सासू सै या, थोड़ी घणी शर्म करया करो। अरे छोरी घर ना आ री, अर तम नू धक्के मारो। मैं तो उस दिन गाम जा रहा था, जै मन्नै बेरा लाग ज्या तो तन्नै आड़ै आके काटूं मैं। चाचा, होगी बालकपण में गलती, आगे ध्यान रखांगे, आगे कदे भी इसा काम ना करां। तेरे बाप नै नू कही थी कि मेरी छोरी गऊ सै, अर हमनै है ना बिना देखे रिश्ता कर दिया था। कोई बात ना जी, इब आप भी ना धमकाओ, इब तो इन्नै प्यार तै समझाओ और अपने घर परिवार के संस्कार दो, ताकि ये बालक अपने जीवन में आगे ऐसी गलती कदे ना करै। ठीक सै रिश्तेदार, आप कहो हो तो। अर चाल बेटा, वो नरेंद्र जा रहा उड़ै, अर तू क्याहें की टेंशन ना मानै। देख, इन बालकां का माड़ा ध्यान राखी, तू नू कर, एक 5-7 दिन इनकै धोरै रहगी, कि इन्नै अपणा रला ल्यां। इब देखणे कट्ठे रह लेंगे सारे सीर में। इब देखणे नै और समझा दो। ठीक हो। राम राम जी सारयां नै। नू कह्या करै, जगत में भाण भाई का रिश्ता सब तै अनमोल बताया गया है। वे सुख दुख में, लड़ाई झगड़े बेशक करते हो, पर वे हमेशा दुख सुख के साझी होवे हैं। एक भाण अपने भाई कै राखी बांधे है ना, उस टाइम वो अपने भाई ते प्रण लिया करे कि तू हमेशा मेरी रक्षा करेगा। उसने रुपया धेला कुछ ना चाहिए, और ना आज के टाइम में कोई लेण देण का भूखा। और भाई, लेण देण का भूखा भी हो तो वो भी नू अंदाजा लगा लो कि अपने घर ते पूरा पाटा है, दूसरे के लिए दिए ते किसे का कोनी भरता। तो घणा लालच ना करके और हारी बीमारी में एक दूसरे का साथ देना चाहिए। और नू कह्या करै, अपना मारे छां में गेरे, तो अपना चाहे किसा ए हो, वो जिसा भी है ना, मारेगा ना तो पुचकारे भी वो होएगा। तो बाकी दर्शकों, आपने स्टोरी में देख लिया के स्टोरी चाली थी, कित आगे इसका निचोड़ होया। आप लोग या गलती ना करियो, ना करियो, ना करियो, ना तो बर्बाद हो जाओगे। यू बाहण भाई का बहुत पवित्र रिश्ता है, यू खराब हो जाएगा, किसी ने मुंह दिखाने लायक नहीं रहोगे। तो इसलिए इन बाहणां की भी इज्जत करो और इन भाइयां ने भी अपना प्यार दुलार आशीर्वाद दो। भाई, सब तै बड्डी बात मैं तो एक न्यू कहूँ हूँ, अपनी चाहे बाहण हो चाहे बेटी हो, म्हारी बाहण किसे कै जाएगी तो बहू बनेगी, लेकिन सब तै बड्डी बात या है कि उसने शिक्षा दो, पर वैदिक शिक्षा उसने जरूर समझाओ, क्योंकि वैदिक शिक्षा ही हमें संस्कारों की बात बताती है। हम अपने माता पिता ने, सास ससुर ने अगर अपना नहीं मानांगे तो फिर किसने मानांगे? के फायदा इस पढ़ाई का? और जो ये भाभी अपनी ननद गैल गलत करे है ना, वे नू भूल जावे है कि तम भी किसे की ननद हो, गैल ने भाभी थारे भी आ रही है। तो जी, इसी के साथ राम राम। जय श्री कृष्ण। लाइक कर दियो, शेयर कर दियो और चैनल ने सब्सक्राइब कर और प्यारे प्यारे कमेंट कर दियो। और भाई, जोटा मारया करो।